नमस्कार और वे लोग कहाँ चल बा। उम्मीद करते हैं सब बढ़िया हो। आखिर भैया पवन भैया का तो मूड बन गइल बाटे। अभी एगो गाना तो ट्रेंडिंग में कइले बात होले, दूसर का गाना बवाल मचावे आ गइल। अब बाकी धीरे धीरे जितना लोग बाड़ा ना धीरे धीरे साइड हट जाइए, काहे कि पवन भैया का मूड बनल बा। और जब इनका मूड बनेला ना तो एक के बाद गाना रिलीज हो चल जाला और ट्रेंडिंग सेक्शन नंबर 1 पर ये चाहिए होली में लिख के लेला। तो अशोक डलका का भी इंतज़ार ख़त्म। ही कल सुबह 17 तारीख और 6:30 बजे DRS म्यूजिक यूट्यूब चैनल पर रिलीज हुई। प्यार दीजिएगा, आशीर्वाद दीजिएगा, चैनल को सब्सक्राइब कर लीजिए ऐसे अपडेट पाने के लिए। मिलते हैं अगले अपडेट के साथ, तब तक के लिए नमस्कार।